बताओ का जन खाना पानी बना लेनी आ का जन उहो के केने गोल बनी ना त आईती त खिया पिया देती ओहा के देखो ना बुझाला का जन कहवा रही ना अब बुचियो जी के ना बुझाला कहू का जी आगनी कहां गइल नी अरे एगो ए बैठी रौ रौ उहे बानी नहीं होने हो कहां गइल नी अरे हो करो आई ना तो 4000 रुपया देले बानी चोभन के घरा वाला कर मांग ली बुचिया वाली फीस देवे के रहला उनकर ट्यूशन के त ना देते मांग लेती महीना कर लागल ना अरे हां कहते रह हमरो से कहते हां आई के सुबह हम से कहली ओहो का जने ना ए पढ़ के बुचियो आ का जने केने गोली हम कनी ना त खा पी लेते जे त माज धो के सब हम त नीति करते जानत ने हमरो कान दुखत नीक नहीं खे लागत जे वैसे तार कान दुखाता हो अरे का करी का जने हम जानते बानी रोगी आइन दुखी आइन आदमी के सरल मेहरा के सरले कब कुछ होई हटियो नहीं ले धूर पड़ी नहीं बैठी ने दवाई वे खिलाड़ो ना खटिया पे बैठी ना आओ तनी ठीक है बाटे जल्दी खाना वाना लगावा चाहे रहे दे आवो पहले काम बोल ठीक खाना लेके आओ तनी तो आवो कर तनी ठीक बा आवो नहीं खाए के चिंता ना रहेला हमर मर्द पागल है एकदम का जाने कैसन कहते बुच्ची के ना कनी का जाने कोई लयन अंजू बुच्ची के घरा बा जा तनी देखो तनी रौला का जतनी जी झुटो के अपने आइहन ठीक है बाटे तो ओह लगी नो खाए पीबी ना तो पढ़त नहीं लिखत नहीं रखिए हेने कर देतनी ना तो हवा मारी ना तो और उड़ी जाए यही में कर देतनी का कर माटी जीती के घर बउए एगो मरद कमाए वाला एगो ननद भाई पढ़ावत आदमी लिखावत हुए बियाह शादी करी ओह में पैसा न लागी अब मुंह के बियाह शादी हो तबे घर दुआर बन अब का करिए असही तले गुजर बसर कइल जाए ना बूढ़ा मरिए गइलन अब बुढ़ियो चलिए गइल तब के करा के कहे जाए हेलो हेलो होता सब बढ़िया बा बड़ा देर पर फोन कइले बारू वो कहा कि घर में भाभी रही है यही से कबे से फोन कर दी तो फोनमा काहे ना उठावत रहू साइलेंट रहा साइलेंट रहल ये देखा तारू कि मन में चूहा कटता मिले के बड़ा मन करता आई घरे भाभी बड़ी भैया बने लो हाँ तो भैया के तार देखनी हो गइल हन अभी का पुलिया पार करत रहन तो देखनी हो कब भइल 10 मिनट का करत रहू पूछो ना खा पी ले लो हाँ का बनल रहे दाल चावल सब्जी बने रहे हाँ अकेला ही खात रहू ना आई रहो खाली हाँ हमरा याद पड़ी अपने खा लेते रहू तो हमरा के याद करते रहू अबे खान कॉल करते हैं तो अभी खाने याद करे तो अभी खाना 4 गो फोन के लिए बानी फोन उठावे के तारा टाइम बा साइलेंट रहने के कहा चार्ज में रहे हाँ, तार हरदम चार्जे रहला चार्ज ना रहे लाइट आई तो चार्ज में डाली सुना ना मंजू हाँ मिले के बड़ा मन करता हो रोई रोज रोज मिलबे करब के देख ली तो और देख ली तो का होई देख ली तो देखे दो पिटवावे के मन बका हम मने पिटवावे खातिर कहत नी अरे फोन रखी भाभी आवत नहीं सुना ना ए मंजू सुना ना पीछे बगानवा में आओ ना बड़ा मिले के मन करता है ना के देख ली तो अरे कोई ना देखी तो का हो जाई पिटवावे का मन बा तारा के पिटवावा तनी हम बोलता नहीं ना प्लीज बाबू प्लीज सुना ना ना बाबू नु रोज रोज रोवा मिलते बानी ना ना बाबू देखो बड़ा मन करता तभी हम तारा भी फोन करतनी कबे से फोन करतनी हाँ तो मिले के बोला तबे तो फोनो करी ना ये तरह थोड़ी करे के बा अच्छा बताओ कल रात के फोन के रही कि ना बतिए नहीं कि ना तो कल मिलल रही या ना नू लेकिन आज बड़ा मन करता मंजू देखो ठीक बा कहाँ बा घरवा के पीछे नहीं थे निमिया के पेड़ बता हाँ उजी आवना मंजू देखो इंतजार करते रही आ ना आइबू तो घरे आ जीप तारा अरे ना ना ऐसा बात नहीं कर ठीक बा फोन रखी आज बुची के ने रहत है का हो जी के मोबाइल नंबर के कते देत लो ओ भाभी सहेली रही है हां अरे हो गए जनतड़ू हो किरण बुची कहत है ना ते बुची अंजुए नहीं खेत हम ए भौजी अंजुए नहीं खेत हम कनी ना ओनिए गोल बाड़ी तो तू ए जे रहलू हम देखबे ना कनी तो बतिया ले लू द मोबाइलवा आ कनी तो तनी हम मोबाइल अपन बतिया लेतन तब ले हम तो पढ़ हम लगा दे ना लगा देना हमर ना बुझाला कैसे लगावल जल तो लगा दे हमर भैया वाला नंबर पे लगाई ह गुड्डू भैया वाला पे तने हमरो के सिखाई तू तब ना ई तो तारा बुझाइबे ना कल तो तने भौजियो के सिखा दे और भैया हमरा के पागल समझला ना और औरो पागल हमरा के समझी ना हुआ के कने तोरा बुद्धि बा कुछ पागल समझी ना ना सब मेहरा रो कितना मोबाइल लेके चले सन हम सोची ना तो हमरो भी मोबाइल रहे तो हम तने फोटो खींच ए बुच्चे को फोटो खींचा ना छोड़ खींचा ना तो तार भैया आज हैं तो बोले लगी हन खींचो जल्दी ये
ये बुच्ची बड़ा निमन आता। अरे ये सब का होता हो? हाय का मोबाइल का बीच का लेते सेल्फी है? ए जी फोटो खींचत रहे रौरा त अपने मोबाइल में को फोटो है ना खिंचावे नहीं है के चलते। ए बुच्ची के हम फोटो त खींचत रहनी है जा। अब मारम का बुच्ची के मत बोला हमरा के बोले पढ़े लिखे के नहीं खे खाली फटौए ऐसे ऐसे चाम चुम के खींचत रहू हैं? बस अभी खान तो ए बुच्ची जाई चल चल काहे रौरा बुच्ची के बोली ना जी। बोली ना पढ़े लिखे कितना अच्छा हड़ी चुप रह। पढ़े लिखे के रही तबे न मान लो के शादी भी हो कि आजकल आदमी लड़की पढ़ल लिखल देखत है दिन भर फोन से तू सेल्फी खींचे बाजे तो कैसे आ तू पढ़े के नहीं खु कहता एक वाले तू ऐसे ऐसे खींचवा तो मारत के बनी तो कब अपना मोबाइल में तो रोरा फोटो ना खिंचवावे नहीं आ तू कब में खिंचवा लेनी तो का बोले कहीं न खिंचली हो बोला ना फोटो क्या खींचे जा जा चल बताओ ना साला 4 गो फोन कर देनी अभी तक आइल ना फिर का साला उठावते नहीं छे नहीं का हो नहीं का कहां पे तारी बनी तो फोन में काहे उठावत रही है कोई नहीं आता आ रोज रोज मिला तनी ठीक बा हां माने केहू देख लेता काल मिलल रही ओही से आज मन कर दल मिले के तो बोले नहीं तारा के तुम ना होज के काहे बोला था ते काहे ना बोली घरे भाभी बाड़ी देख लिया तो देख लिया तो का हो जाई देख लिया तो बियाह कर लिए और का कर लिए कहीं इज्जत नहीं का हमार अरे इज्जत माने इज्जत बा कोनो के अथी भइल बा जब मियां बीबी राजी तो का करिए काजी का करी गांव घर अरे भैया वैसे भौजी बोलता नहीं हमर भैया बाबू हमरा के कितना माने लगे माने हमरा के बाबू में हमरा के ना मानो से बताओ तो सुनो ना ए मिली के बड़ा मन कर रहा सुनो ना वो बात कही बोलो ओए बोलू का 8 बजे 8 बजे हां अभी तो पेट नहीं का भरत का माने अभी तो बोले ले बनी यही खातिर हम बोल रही कहे खातिर कहे खाती फोन पे तो ना कह सकत रहनी हां ना फोन पर ना कहते हैं तू ना आई तू ये चल तारा से कहते प्यार मोहब्बत बात ठीक बात फोन पे जन बात करे के फोन पर करी माने ऐसे ना मन तू आ नहीं हो सकत ना ना हमरे भाभी भैया इतना हमके माने लो लोग कि यदि कुछ हो जाए हमने के गांव में बहुत इज्जत होला हां हमारा गांव में कोनो इज्जत नहीं है ना हम कब कनिया के नहीं के होत ए हाँ। तू निडर बोलाव तड़ा हर रोज मिले खाती तो ई अरे ठीक बा तो ठीक नहीं है तो कोई देखी तो का हो जाई का हो जी हां जौन इज्जत बा तो नीलाम हो जी का और का हो जी कुछ ना होई शादी कर लिए ज्यादा दिक्कत हुई तो का शादी करे से इज्जत बन जी हां तो और ना कौना तो कहे के फलानिया के लेके चिलनवा के लेके से गांव में से कर लेला तो का हो गई प्रेम मोहब्बत रहे कर लेनी सुना ना ओई बोलू ना घर जाते नहीं घर ए सुना ना देरी बाबू होता भाभी ले हम का करबन के जाते नहीं सहेली के घर है ए तो सुना ना ए ना बाबू ना हम बहुत लेट हो तो गए ओई बोलू सुना ना ए ना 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 साला होई देखो तो साला यही खातिर बोले नहीं हो कि आई तो बुझाते नहीं के का करी अच्छा हमू छोड़ा बनाई करा के का जने बुचियो कहाँ चल जाने है देखो नतिया ये दिन में का जाने कैसन हाथ गोड़ हो जाता इतना धूर धूर माटी के घर बुए और उड़त हुए ना इतना ना का बतावे के कुल कैसन हो जाता है ये बाप रे बाप वहाँ के तो खा के कोई नहीं आई बुची रहती तो खाइयो ले रहती का जी बुची जी आ गई कहाँ गई नहीं गैरनी सहेली है अरे हाँ देखो भुला गई हम हो आ कनी ना चली खाए पी के चिंता ना करी बताई समय से खाई पियम तबे न देहियो शरीरियो ठीक रही पढ़े में मनो लागी बियाह शादी भी करे के बाद देखत नहीं हम एगो बिया घुरेट ना के लगी तब सुकुटाई बुझल ओकर खाही के ना मिलेला काहे हो हितवे बहुए ओकर बुझाला खाए के मिलेल बा ओसे मुंह सुकुटाइला नहीं रहेला नहीं ए सब देखे नहीं हम भले ना खाइम रौरा के रौरा भैया कम ध्यान देते रही ना लेकिन रौरा भैया उहे बनी तो 12 बजे और रौरा उहे बनी 12 बजे अभी नहीं कहाँ भी कर रौरा के तो ताकत रही दोनों आदमी ननद हो जाई कर खैती जब पीती जाए तो ठीक बा ना काहे मन ठीक नहीं के ठीक बा तो तब काहे ना खाइम कहतन रौरा हम ना खाइम मन नहीं करत रो खा ले ठीक कहतन जी ना रौरा खाइम तो भैया रौरा जनियन तो हमरा के मारे लगन कहत हमरा बहिन के नहीं के खियाओ मन नहीं करत मन नहीं के करत तो मैं तबियत देखे ना खराब नहीं बुखार उखार नहीं है ना ना कुछ नहीं का कुछ ऐसे चिंता ना कर पढ़ाई चौकर होता है ये काहे हो चलो तो घर में चलता अरु के कुछ नहीं देला मन भूल आई दादा का बोल हो बुची अरे नहीं आ ये दादा ई का हो बोल जी
अरे का जाने का भयो केने को बनी कैसे उल्टी नहीं ए भगवान जब हम का करी का गेलो ए जी देखी ना पूछी होने लाइनी और उल्टी करा त निका जाने का है तबे ठीक बा ना हाँ भैया ठीक बा तारे के डॉक्टर कहीं ले चल पड़ी ना तब चले के हो ठीक बा सही अरे तानी तनी बात पे डॉक्टर की का ले जाई में का जाने घूमे गोरे ले ऐसे जानते बानी तनी मुनी लगी तू तो और ही जानता हूँ ना भाभी कुछ ऐसे भैया हम लोग से गलती हो गई हमको माफ कर दे